भाई वेताणी, काई भाई भाई मजाच जोड छ उंदूर। हा। वा। Hello, hello. Hello. मस्त जोड छ। हॅलो। आजचं ये वैर माहिती उंदूर बिचारेवर आबडी आबडी जोड रेणू म्हणजे आची वाते छ। काही मांद वात छेनी। पण महाराज किंवा 28 युग, मन चार युग मालम छ बा। वा, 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 वा। इथे हायूज घणे महाराज वेगेच बापू, मन पुस्तके तर कळ्यावाळ, मन काही पुस्तक वाचे मिचे जाईनी। मन पुस्तके मिस्तके काही वाचे जाईनी, म तमार सरीकेर सांभळन बोलेवाळा मनक्या छू। हाव। हा। मन काही ज्यादा जमेनी, मन ये चार युग मालम छ, पण 28 युग बरोबर केळू बी। बाकी ऊपर कतरा कत कत छ जको वो बी केळू, कुकु आयवाळा छ, कुकु जायवाळा छ। बरोबर छ नी? कचो। केजावच महाराज, केजावच बरोबर। मामा जो केजावच, नामदेव महाराज कच, उत्तम महाराज काही क कोनी? हा। कच, कच। झोक झोक किय। कळी कोनी वात वेनो, कळी कोनी वात। ए डुबगो दन रे आंधेरी रात। आहा। जमी कोनी वात मामा, जमी कोनी वात। ए डुबगो दन रे आंधेरी रात। ए जमी कोनी वात मामा, जमी कोनी वात। ए डुबगो दन रे आंधेरी रात। ए जमी कोनी वात मामा, जमी कोनी वात। डुबगो दन रे आंधेरी रात। वात जमी कोनी मामा, दोई दम भाईना। ओ भाई बोल। ए मामा। हा। वात जम जाणू रे, कधीतरी बेस जाणू। हा, हा। ऐसी बात बोलिए, कोई ना कहे झूठ। ऐसी जगह देख कर बैठिए, कोई न बोले ऊठ। कबीरदास के गोष्ट। हा वा, हा वा। आज जागा देखकर बेस जा। हा। कि कोई न उठ के हा, हा, उठ। ए जमी कोनी वात मामा, जमी कोनी वात। ए डुबगो दन रे आंधेरी रात। कोनी वात मामा, जमी कोनी वात। डुबगो दन रे आंधेरी रात। ए कर्म विषय मामा जमो कोनी रे। आहा। मोठपण करेर माई फायदा छेनी। आहा। थांब रे। मोठपण करेर माई फायदो छे। फायदो छे। फायदो छेनी। आहा। आणि म का बोलूनी इंदून? हा। म सदीमेन बोलू छु। आणि काका खरंच वात करू छु ना। मार यूट्यूब पे देखो, म सदीमेन, हा, मार अतरा अवकाळीच कोनी कोई हेणो। मन जमा कोनी जको विषय म बिलकुल वर खेचन लावू छु। आणि वत विचारन लू छु। हा, हा। म प्रत्येकेन उलटो लेन बोलू छु, पण इंदूर का बोलूनी? ये घणेच खूप काही वयस्कार मनक्या छे। इंदूर बोलो को तो मारेच पदरेम पाप छ, मनच सवार घरन ले जाऊ लागच। आणि इंदूर पाप कत फेडू मल्यान? हावा, हावा। चंद्रभागाम घालोडी। अब ये लबाड सबाड बोलन पाप करच। आणि इंदूर पाप मार कत मले आता फेडू? माळकरी कच आपण माळकरी पहिली वेळेस नामदेव मामा जको कड बांधो कड। वारकर सांप्रदायिक काही बांध। एक बार जर कड बांधना कोनी, 3 तास सोडेनी, 3 तास। हावा। यो खसको बांधो, खसको याडी आहे, याडी आहे, याडी आहे। आपणे टाइम बांध रे। हाय का समजाव? एक बार जर वारकर सांप्रदायिक कड बांधना कोनी, हा, हा। 3 तास कार्यक्रम करत, 3 तास लगावर बंधन छुटेनी। हा, हा। आपण 20च मिनिटेरो छ नी। आणि गाठ बांधच काय, गाठ बांधेनी 20 मिनिट तो रकाडो कमीत कमी, तमेन 3 तास रकाडणू तो वेईज नी, पण 20 मिनिट तरी रकाडो गाठ बांधेनी वन। गाठ कोण बांधच मामा, काका? गाठ कोण बांधच? लढाई। कडेन, कडेन। याओ, तू बवडीच काय? अरे वा। नवलेरी येतडू। तू काय भायाच कोणती किदो के? करेवाळो जागू। हा, 25 तारखेचं। हा, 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 इथं चालेल। खरं केर्स मामा, वात जमरी कोनी, जमरी? कोनी। पण जमरी कोनी जको ज्यादा कम हो गया, साधु संतेर बोल छ, ज्यादा हो गया देना, कम हो गया लेना, कभी कहीं कमी पड जारे छ। मन जमेनी जको विषय जमेनी की देणो, विषय मोकळो वेगो। हा। पण मुकु लोकून वेंडेर माई काढन, काढन, काढन फायदो छेनी। अबाल के लागो महाराज, काय? कसो बोलावू, कन्नड बोलरोच मन कन्नड। म केरोचु येन मराठीच आवच काई, ई तो 18 भाषा बोलच कचू। बोलचू। वा, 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 वा। ये बक्कळ मार नानी बक्कळ घण मजा लाईचे। कतरा कतराक देश फेरीचे न काई नको येन लेतानी सोबत। मार नानी दुष्काळ रच ना। फेरीच बिचारी काई करच। हा बरा। पण एक मुसलमानेर कुंडा, मुसलमानेर कुंडा। हा। आणि एक मराठार कुंडा। हा वा। दोई भळगे। हा, हा। दोई भळे। तू का मुळको करेची? हा, हा। दोई भळगे, दोई भळगे न मुसलमानेर कुंडान के लागो मराठार कुंडा। हा, हा। आणि मराठार कुंडान मुसलमानेर कुंडा के लागो। हा। एके मळेर माई डगरगे। हा वा। जातानी साटार मळो र बाजून। हा, हा। साटार मळेर माई जातानी हुबरेगे। हा। आणि मुसलमानेर कुंडा के लागो, मराठी में उसको क्या बोलते? काई केरो? मराठी में उसको क्या बोलते? मराठी में उसको क्या बोलते? वो काई केरो? उसको किसको? अरे मराठी में उसको क्या बोलते? उसको किसको? हा। केता केता वातेती वाते बडगी। पछ ठेसा बोले, ठेसा, ठेसा काढे किदी घर। मराठी में ठेसा को क्या बोलते? काई? मराठी को ठेसा को क्या बोलते? ठेसाच बोलते। पण ठेसाच बोलते। आणि उसको क्या बोलते? उसच बोलते। बोलते। असो एक काळो बाडगा, असो खपकायनी मुसलमानेर ना, हा। उसको उसच बोलते, उस। उसच बोलते उसको। पण ऊस बोला है, वोन कळगीच नी वात, जमी कोनी वात कळगीच, पण मुद्दाम केळू केर कळूच। केळू केर केळूच। केर गरजच छेनी। विषय दुसरो बदलातानी ले लेणू। पण हा वो जागे पर्यान न जाणू, वो जागे पर्यान जाणू। सेवा भाया रे, गोरा जो रे तारी जवान। रूडी आये सरे। हे गोरा जो रे तारे। राम राया रे। हे गोरा जो रे तारे। दादू आये सरे। हे गोरा जो रे तारे। हा, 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 हा। लोई रो देख भाया पुढ चालना। वा, वा, वा। हाक मार रे बाय। हे गोरा जो रे तारे वा। सेवा भाया रे। हे गोरा जो रे तारे वा। मोती वाळे रे। हे गोरा जो रे तारे वा। गादी धणी गोणार लढाई वेगी, तो वन कच तू खर्रो जर बापेरो जर वेणूस, पण वोज वोज माटीन के दे नी, म ते म तार एकलीच बाई छू। हा। म ते म बारक्या बारक्या बाल बच्चा छ। बारक्या बारक्या बाल बच्चा छ, मन लाग जाय तो कवडा जीवेल मारे दुःख वे जाय करता के हाय पकडी भरले। हा, हा। कतरी मया आव जाय। पण हम काई कराचा, हम हाई कोनी करा। मारे चीज तो मार तार खर्रे बापेरो वेणूस तो मारन दकाळ कच, पछ ऊ बरोबर खपका आज ऊपरेती। हा, हा। पण जना वाटच या, पण मार बापडी केरी एक दन म भजनेती गो घरन। हा। मार बापडी केरी या, मारज बापडी कूचू म तमेन कसेन। हावा, हावा। मार बापडी म भजनेती परबाती पाट 4 वाजेन डगर गो। हा। घर जान सो गो। हावा। घर जान सो गो, बाई बापडी काम काई के 5 वाजेन उठगी। 5 वाजेन जसो काई उठी का काऊ। हावा। जसो काई उठी नी। दरवाजे माईती उजे को, स्वयंपाक रूमे माईती जसो काई भांडा भरी वलडाम। एक एक सामान फेकती जारी, दन, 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 दन आदळरी। हा, हा। भगोना एकडी फेकरी, थाळा एकडी फेकरी, तवा एकडी फेकरी, थाळी वटा वटान पटकरी, अन काई केरी, काई काई संभाळू, काई काई संभाळू। हा, तू काई पछ काई काई संभाळू का कोनी काई? काई ढोर संभाळू, हा। काई घर संभाळू, हा, काई छपचार संभाळू, हा, वा। काई छळी संभाळू, हा। काई खेतारी संभाळू, हा। काई काई संभाळू। काई काई संभाळू। अब कते लगा माटी सांभळन, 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 कते लगा सांभळ? कतरीक वेळ सांभळ? हा, हा। मार रग वळल्यान सोगो। हा, आधो घंटा सांभळो। पण ई जो तारो चुक कोनी ओर माई। काई? तू जरा खिसो गरम जकाळ दस वोन तो ऊ कशेन भांडा पटक। पण म को ना, आधो घंटा, 1 घंटा सांभळो। ए! थांब म को। हा, हा। काई केरो छी केला, काई काई संभाळू केला। वेंडी म को, तू दुसरो काईच मत संभाळ। मार ढोर मत संभाळ, मार गावडी मत संभाळ, मार भेसी मत संभाळ, छपस्यार मत संभाळ, तू खेतारी मत संभाळ, पण तारो नामे को ई मुंडो मत संभाळ फक्त। काई संभाळ? मुंडो संभाळ। फक्त मुंडो। ये मुंडेती मिठो बोललेणु या घणदनेर जीवन छेनी। सती बेकांदी जर बाई आणि माटीर जर असो जोड भगवान लगा नाकोच, आज राम सीतार जोडी लागी छ, आवडा प्रेमेती दोई जणा रेन चाय की हाई दुश्मन देखले ताणी हंगार पड जायन चाय, दोई जणार प्रेमेर जोडी देखले ताणी। काळो रे दा, वेंडो रे दा, लंगडो रे दा। या भूषण छ भूषण। उ तो खरवाच। उ काईच करेनी या, फक्त एक मुंडो संभाळ लेणु माटी बनक्या। लेझीम रमतो आवच। सेवा भाया केगो जको बोल खड़ी रे। आओ। कली माई देखा कले माची रे। हा, हा, हा। बिहारी खुड़ाची बाबाई बेसी रे। बिहारो बाई ना कानून बोली रे। ढोलकी रे ताले बाबाई नाची रे। हनु नाचे कूदे थी दे कथा मारिए, जना मारे भाया रे नगारा घोड़िया। सेवा भाया केगो जको बोल खड़ी रे। वा, वा। कली माई देखा कालो माची रे। बिहारी खुड़ाची बाबाई बेसी रे। बिया मारो बाई ने कानून पूजी रे। बाई ढोलकी रे ताले बाबाई नाची रे। हनु नाचे कूदे थी देवा। कथा मारिए, जना मारे भाया रे नगारा घोड़िया। या नाचे कूदे ती देव मळेनी। आहा। पण नाचो, आंगाड्या मारी याडी नाची, आंगाड्यार गीत। हाव, पेनार गीत। अन आबेर गीत तो, याओ, आबेर गीतेन तो जोडद रेगी कोनी। आहा। काल परम मार काका मार भाईर छोरी रो वाया आवो। हा। मार भाईर छोरी रो वाया आवो। वायार माई जको अब भाई, भोजाई मिजाई भळगी सदी हमारी। हा। अब हम 8-10 भाई छा। हा, 8-10 भाई भळगे। हा। 8-10 भोजाई भळगी। हा। भळगी तो भळगी। अन भळी जको भळीन भोजाई गीत गारी। हा। अन करी महाराज। अन खरंच बात छ। अन मार आजी भी यूट्यूब देखो, मार जर तांडेर माई कार्यक्रम जरी व्यो, अब हमार कमीत कमी हमार घरेर माई 40 ते 50 मनक्या छा। हा वा। हमार घरेर माई 40 ते 50 मनक्या छा। हा। अन जते लगा मन काई मारी भोजाई मन काई माही लई नी, वते लगा एकही नाचेन जाई। मारी भेने भी जतरी काई आय, फुफी जतरी काई आय, मन जते लगा काई माही लई नी, वते लगा नाचेन जाई। पण जसो काई केरी, अब यवरती वराड चले आवरोच, अन वराड चले आवरोच ना नानक्या महाराज सांभळेची गीत केलाक, म एक समदणे गीत बोलू काई केलाक। हा वा, हा वा। म को बोल, म बी तार सांभळतानी एखादी कधीतरी मस काई म को। हा। ओ गीत बसकारी। काय? अन म को कसे को बोलच न काई नको, कसे को बोलच न काई नको कररो म। मार छातीम हेटो यान उपर्या पडरो। पण ऊ काई केरी, ऊ गीत बोलरी। असो गीत बोलरी। हा। काई बोलरी? असो बोली। बाई समाधानेरो दोष तायची कुवारो कोर बाई। ए समाधानेरो दोष तायची कुवारो कोर। बाई समाधानेरो दोष तायची कुवारो कोर बाई। ए समाधानेरो दोष तायची कुवारो कोर। समजण कादी काई चिकू तोती बोलो काई कोर। हा। समजण कादी काई चिकू तोती बोलो काई कोर। समजण कादी काई चिकू तोती बोलो। गिद रेरी। हा वा। मको वेंडी भोकनी, तो आसो गिद लेची। हा। अरे मको एखादी देवे धर्मेर खपकारीची, काई केरो छु मको। आजक लूचू महाराज केलाग, थांबेस। आजक बोलू। वेळ घण बेकार हे जावच। आपण समाज कलम समाज बिगडगो भाऊ। अतरा बी समाज आचो छनी, तरी बी आजी एज्युकेशनेर जमानो छ, अतरा शिक्षणेर छ, शाळा शिकाव। आचे एज्युकेशनेर माई लगाव, आचे कार्य शिकाव छपचारून। या जर बेटान जर शिकाते हणो, बेटा जर बेटी बेटान जर समजाते वेणो, आणि बेटी बेटान जर आपण जर संस्कृती जर शिकाते वेणो, तो याडी कन पहिला। हाव। पहिला कत? याडी कन। जर आपण जर शिक्षण जर शिकाती हणू याडी, हा। बाय बाप जर के लगाडती हणू तो याडी। हाव, याडी कनच बेसमेंट छ। याडी कन? बेसमेंट छ। बेसमेंट म्हणजे मुळवाच। मुळवाच। याडी मुळवाच। हा। हा। हाव। बाप ढेर उपऱ्या शिखर छ, हा, ऊपर शिखर। याडी हेट मुळवाच। हा। याडी कनती जतरा शिक्षण मळ जाय बेटान, वतराच छेनी। पण हम काई कोनी केरे। हम अलगच। शाळा शिकाव रे, शाळा शिकाव। आओ। तेरी छोरान रे, शाळा शिकाव। छोरी छोरान शाळा शिकाव रे। पछ दिल्लीरो राजा। शाळा शिकाव रे। शाळा शिकाव। छोरी छोरान रे शाळा शिकाव। छोरी छोरान शाळा शिकाव रे। पछ दिल्लीरो राजा। हा, वेळ वेगी। हा। वेळ वेगी? हा। तू काय आता? पण रात्र कार्यक्रम मस्तच करणार। हा, हा। आओ। हावनी उंदू प्रयास खेतारी सरी। बोलो। उत्तम महाराज, आओ। किलो रो छोरा, कोवडा पता आवगो तो या। सेवालाल महाराज की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। बकळ काई बोलेवाळो रू भाऊ, जरा आवाजेर जरा नामे को प्रॉब्लेम होगोच। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। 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 वा मेरे भाई। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। मारी जाई में भूलागी मामा संदूके मामा। मारी जाई में भूलागी मामा संदूके मामा। मारी जाई रे भूलागी मामा संदूके मामा। मारी जाई रे भूलागी मामा संदूके मामा। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। आहा, आहा। कोई आऊ रे मामा झूला रे मामा। आऊ रे मामा झूला रे मामा। शाबाश, शाबाश, शाबाश। आऊ रे मामा झूला रे मामा। मामा मस्तच नाचरेच। हावा, हावा। पण मामा नाचरच, पण मार मामा बैठक का माररो कोनी अंगाड्यानी? आहा। कत आता? आब झोक जमेनी ऊ। आब झोक जमरो कोनी। आहा। आब का झोक जमरो कोनी? खरोच वात छ। आहा। वैर मानेती जमरो कोनी। आब नामदेव मामान जमरोच। नामदेव मामा जसो काई होंडा पर ढिरकी मारन जाव, टोकर मारे। हावा, हावा। हाव, बडा। हा, नामदेव मामान जमच। बोले थोडी खालो जगा निळाऊ। कमीत कमी मार मोटो मामा तरी शिकाणो, अरे भाळजो आले। बाई आमर मार माकेल आई, ए बाई आमर मार माकेल आई। ए बाई आमर मार माकेल आई। ए बाई आमर मार माकेल आई। बाई आमर मार माकेल आई। इले, इले, इले। आ बाई आमर मार माकेल आई। ए बाई आमर मार माकेल आई। बाई आमर मार माकेल आई। ए पागरी जाईन घरा मेली आई। पागरी जाईन घर भुली आई। पागरी जाईन घर भुली आई। पागरी जाईन घर भुली आई। अमर माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। ए बाई अमर मार माकेल आई। घर मेली आई। नाकेरी नटलिया घर भुली आई। नाकेरी नटली घर भुली आई। नाकेरी नटली घर भुली आई। अमर मार माकेल आई। ए बाई अमर मार माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। हा। ए बाई अमर मार माकेल आई। वाडेरी लोरिया घर मेली आई। वाडेरी लोरिया घर भुली आई। वाडेरी लोरिया घर भुली आई। वाडेरी लोरिया घर भुली आई। बाई अमर मार माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। शाबास, शाबास। बाई अमर मार माकेल आई। गाडेरो हसालो घर मेली आई। ए गाडेरो हसालो घर भुली आई। गाडेरो हसालो घर भुली आई। शाबास। गाडेरो हसालो घर भुली आई। बाई अमर मार माकेल आई। बाई अमर मार माकेल आई। ए काचेरी लोरिया घर मेली आई। आरसीरो घुंघटो घर भुली आई। काचेरो घुंघटो घर भुली आई। शाबास, शाबास, शाबास। काचेरो घुंघटो घर भुली आई। बाई अमर मार माकेल आई। ए बाई अमर मार माकेल आई। ए बाई अमर मार माकेल आई। शाबास। ए बाई अमर मार माकेल आई। वाह, बाई मनक्या भी हारगी। हा, वा, हा। अन तू भी हार। बाई भी वेगो। खूप खूप वेगो हमार। या काई ना? अनुसया बाई, हमारो मासी सामुती 101 रुपया हीरा बोरी रही बस। कोनी, कोनी, म। ओहो, ऊ कनाई ओढेनी। ओढे 101 रुपया पारितोषिक आहे, वे क्या दिन यार जगदंबा मौली अनंत। अखेरी सेना काळो बाईया। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। हॅलो, हॅलो, काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। इले, इले, इले। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। काळो, काळो, किरी सेना काळो बाईया। ओना मुरली वाजाए रे चाले बाईया। ओना बासारी घोराए रो चालो बाईया। एना बासारी घोराए रो चालो बाईया। एना बासारी घोराए रो चालो बाईया। काळो काळो किरी सेना काळो बाईया। इले, इले, इले। काळो काळो किरी सेना काळो बाईया। काळो काळो किरी सेना काळो बाईया। बाबा, बाबा, काळो काळो किरी सेना काळो बाईया। ए, ओना दाई दुधेरो चाळो बाईया। ओना दाई दुधेरो चाळो बाईया। ओना दाई दुधेरो चाळो बाईया। शाबास, शाबास। ओना दाई दुधेरो चाळो बाईया। काळो काळो किरी सेना काळो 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 बाईया। ओना ढोरे सरायेरो चाळो बाईया। हा, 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 हा। ओना ढोरे सरायेरो चाळो बाईया। ओना ढोरे सरायेरो चाळो बाईया। ओना ढोरे सरायेरो चाळो बाईया। काळो काळो किरी सेना काळो बाईया। काळो काळो किरी सेना काळो बाईया। काळो किरी सेना काळो बाईया। काळो काळो किरी सेना काळो बाईया। गोपाल ज्ञान जागी तमेनाती कोनी। अवतार पांडुरंगा नाव ठेले ज्ञाने। आरती ज्ञान राजा मा केवल तेजा, शेवती साधु संत मन वेदेला माझा। आरती ज्ञान राजा। गुरे बोले विश्वभरण्याची केले, राम जनार्दन पाया मस्तक ठेविले। आरती ज्ञान राजा मा केवल तेजा, शेवती साधु संत मन वेदेला माझा। आरती ज्ञान राजा। आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती रे पाया दाख। पाय दाखवी आम्हा, आरती तुकाराम. घाली लोटांगण वंदिन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजिन, भावे ओवाळिन मनी नामा. विठ्ठल रुक्माई, विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई, विठोबा रुक्माई. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. तुकाराम, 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 पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.